কাইটা রিসা নাই বাবু কাইটা কত রিসা নাই হালে দেখনি বাবু আমার মনুষ আমার রেঙ্গা হ্যাঁ হাল সকালে যাইছি বাবু সমান 7টা বেলে এ করে সে করে বলতে যাও যাও সমান আর পথ বাটলে আইছি কেনতা মাই রিসা নাই বাবু হে সবদিন লেট করি আইলে মুই সমালি না পারিনি বাবু সমালি না পারিনি না সমালিনি বাবু হালে দেখনি বাবু হাসাকে তোর রয়েছি বলবিস বাবু এ বাবু হাসাকে তোর রয়েছি ইন্দিরাবাস ঘর টেকা লেটরিন কুড়িয়া টেকা বিল্ডিং কামন টেকা বাবু সাইড নালি কামন টেকা আর পোচবার রেলেছি কি বাবু कि नहीं हाल देखनी बाबू मुई एकला माइजी टोकी लोग केट भी अरे बाबू मसला के मिसाई भी ये हेला बाटो जाइरा मसला के मिसाई भी ये ईटा के दुआर भी बाबू ये पानी के बोई भी ये बाली के दुआर भी सिमिस दुआर भी ये काम करी करी बोल बीस बाबू मोके तके जंगमन ये आटा ये पीटी ये छाती मोको पर बोल दुखाइला नी बाबू सोते बाबू तो विश्वास ना लागला नी देखाई देबी दे ओय दुखाइला नी बाबू पर बोल दुखाइला नी मोके दुखाइला नी मोके बाबू हायारान मोके दुखाइलन बाबू ये ताकि जंग मन समान লত বদি গোলা পরা দুখসি আছে বাবু ये आटा समान कोन कोनी गोला परा दुखसी আছে ये पीटी बाट तो टम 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 दुखसी আছে बाबू ये चोमबाटे छाती मिसा लब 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 दुखसी আছে ये तुका बादा मन मुई सोमाली ना पारबी আছে बाबू केते काले एकला माइती टोकी सबुदिन काम करबी बाबू ये मोके दुखाइलानी बाबू सोते से बाबू मोके दुखाइलानी मोके दुखाइस की मोर तुका बादा मुई सिना जानी তুই জানিস কি আলে দেখনি ওই গানি কেমন আমার মাইজি টকির তুকা বাদা বলে আমার মাইজি টকি জানু এ মানুষ মন খাইবা কোটা মন জানত কি लोग समान सकाल पाइले रांदा बड़ा कर देबू आज कंतिर शाक कंतिर नन बनाई रांदी देबू ये खाइबा कोटा मन मुनुस मन जानस की ए रांदो माइजी मो हां आज काल रे माइजी मन के बेसर बट बचा ना की ये बाबा मुनुस मन तो बाटी देलास नी हां नाइ नी दुकान जाकर मोरच मुडा नी बोरलास नी हां तंत्रा मंत्रा दिन मोरच कुंड बिस खाइबू सेडा कइले सी की दान कुटुबा जाना नाइ मोडिया ये बाबा रे ये मुनुस मन दान कुटुम ना बोलली सब दिन आम के दान कुटी देबा चासबे हाल देखनी हे बाबू তোমার দাদা খাই কি मन में जा पूरी पूरा खाई रहल तै काय गाड़ा दरलात केता ए देखो पानी बड़ दरला আছে ओ हाल देखनी মই काय डाला আছে काय की बोलबी আছি চুটরা বেটলি আছি चूता डाक दरला আছে ওই বাবু হালে মুই কেতে একদিন লে আমার রেঙ্গা কই দিয়েছি বাবু পিলাগট মিশা রে পিলাগট মিশা মশলা মিশাই দেছি ইটা দুয়ার দেছি পানি আনি দেছি বলবিয়েছি মোর খাতাকে না শুনে বাবু হাই 3টা টকি মনকে মিশাইলা আছে সমান 11টা হতে বেলে আই ভাই 3টা টকি মানে 11টা হতে বেলে আই ভাই বাবু हाले देखने मुझे एकला माइजी टोकी मोरो तुम्हारा काम करते रे भी ये हाथी आसो कि ना अमर रेंगा आइले केंता करबिस बे ये रेंगा आइले केंता करबिस तुई रेंगा आइले केंता करबी गोड़ा चेकी तिरे भी खाता है भी देखने हाथी आसो कि ना ये
রে ও ও মাই গড রেঙ্গা তুমি কি হ্যাঁ হয় রে রেঙ্গা হ্যাঁ, তোরা কি কোন পুটি গেলা কি মোর আখি ফুটি নাই কমলা হ্যাঁ তোর গোড়রে ব্রেক লাগি নাই মোর রডি কি আর রেঙ্গা হেডাকটা ম্যাজিক দেখি না পারলুস কি রে মুই। হাসি করে ঢুকাইয়ে বিয়াছিস মুই হ্যাঁ কোনে তো বাপরে মাইজি ওই কমলা হ্যাঁ তোকে মাইজি জন্ম দেলা কি কাই আন্ধ্রা বাটে খেতবা মইসি জন্ম খাই ডাইলা যে ঘরের মুনুষ খেটলা তারপরে জোড়ার লাত সত্যি ওই ই মাইজিক তুই বলি এক সময় লছিস না মারান মোর মাঠ পাইলার তুই দেখতে রলিস কি কাইডা গরর মনুষ কটবে জোড়া লাত মারতে রে কাইডা নাই মোকে